नमस्कार। हफ्ते दे लेखे जोखे च तुं'दा सभनें दा स्वागत ऐ। में आं रजनी अनुभव। आओ, सभनें शा पैह्ले भाल पान्ने आं हफ्ते भर च होई दी गतिविधियें पर। जम्मू कश्मीर दे पूर्व उपमुख्यमंत्री तारा चंद समेत 17 नेताएं दिल्ली च इक बारी परतियै कांग्रेस दा दामन थामी लेआ। पार्टी महासचिव के सी वेणुगोपाल, कांग्रेस च वरिष्ठ नेता जयराम रमेश, एआईसीसी दी जम्मू कश्मीर मामले दी प्रभारी रजनी पाटिल दे समक्ष प्रदेश नेताएं पार्टी च वापसी कीती। तारा चंद, पूर्व मंत्री पीरजादा मोहम्मद सईद, पूर्व विधायक बलवान सिंह, नरेश शर्मा, विनोद शर्मा, एम के भारद्वाज समेत 17 नेताएं पार्टी दा दामन थामेआ। इस दौरान के सी वेणुगोपाल होरें सब्भै नेताएं दा गर्मजोशी कन्नै स्वागत कीता। जम्मू कश्मीर दे पूर्व मुख्यमंत्री गुलाम नबी आजाद दे समर्थन च किश चिरें पैह्ले गै तारा चंद समेत केई वरिष्ठ नेता प्रदेश कांग्रेस थमां इस्तीफा देइयै डेमोक्रेटिक आजाद पार्टी च शामिल होए हे, पर किश चिरें बाद गै इ'नें नेताएं गी डीएपी दे खिलाफ कम्म करने दे आरोप च पार्टी थमां निष्कासित करी दित्ता गेआ हा। हालात कुछ ऐसे बने कि जल्दबाजी में जज्बाती होके हमने कोई गलत कदम उठा लिया। मैं समझता हूं कि एक बहुत बड़ा गलत कदम हमने उठाया। जिस पार्टी ने ताराचंद जैसे एक गरीब आदमी को, गांव के रहने वाले को टिकट दिया, एमएलए बना, सीएलपी लीडर बनाया, एक पहचान दी। दूसरी दफा मैं जीता तो 6 साल स्पीकर जम्मू कश्मीर असेंबली का रहा, ये भी पार्टी की दी हुई पहचान थी। श्रीमती मैडम सोनिया जी ने मुझे खुद बुला के कहा था कि मैं आपको स्पीकर बना रही हूं, और 6 साल के लिए मैं डिप्टी चीफ मिनिस्टर रहा, ये भी कांग्रेस की देन थी। मैं समझता हूं कि हम सब की जिंदगी में अगर कोई सबसे बड़ा ब्लंडर हमसे हुआ, सबसे बड़ी भूल हुई, हमने जज्बात में आके, किसी के दोस्ती में आके गलत कदम उठा लिया, जिस वजह से ये हमें और हमारी पार्टी को नुकसान, अगर पार्टी का नुकसान है तो हम सबका नुकसान है, ये हम सबको नुकसान उठाना पड़ा। तो आज हम फिर वापस आए हैं। हम पार्टी के बहुत ही शुक्रगुजार हैं, श्री राहुल गांधी जी के, जनाब खड़गे साहब जो ऑनरेबल हमारे प्रेसिडेंट हैं, उनके मशकूर हैं, मैडम सोनिया जी के मशकूर हैं, जिन्होंने हमें फिर वापस शामिल होने की इजाज़त दे दी। श्री वेणुगोपाल जी, मैडम जी, इनके भी हम मशकूर हैं कि इन्होंने साथ शामिल होके हमें फिर से पार्टी में शामिल करने का मौका दिया, होने का मौका दिया। पीरजादा। डोगरा सदर सभा पासेआ शुक्रवारें पत्रकार वार्ता दा आयोजन कीता गेआ। इस मौके पर बोलदे होई सभा दे प्रधान गुलचैन सिंह चाड़क होरें राजौरी आतंकी हमले उप्पर रोह् व्यक्त कीता। चाड़क होरें इस हमले उप्पर चिंता जताई। उ'नें आखेआ जे जम्मू कश्मीर च बधदी आतंकी गतिविधियें च हून गंभीरता कन्नै लैना लोड़चदा। उ'नें बीडीसीज गी मजबूत करने उप्पर बी जोर दित्ता ते एह्दे कन्नै जुड़े दे बाकी मुद्दें उप्पर गल्ल कीती। किसी किस्म की बात ऐसी नहीं होगी जिससे माहौल खराब हो और पूरी रखवाली करें उनको, उन यूथ को इनकरेज करें। हमें पता है पहले भी, चाहे ये यहाँ सांबा के पास, नड के पास हो या कहीं, हमारे लड़कों ने मिलिटेंट्स को रातों रात पकड़ लिया था जो बीडीसी के लोग थे। तो उनको शाबाश दें, स्ट्रेंथन करें, उनकी हौसला अफजाई करें ताकि वे काम कर सकें। मैं अपील करना चाहता हूँ स्कूलों के, कॉलेजेस के स्टूडेंट्स को, हमारे यूथ को, इन कंडियों के यूथ को, जिनको सुन के वो डर जाते थे मिलिटेंट कि ये इन इलाकों में नहीं जाना, आज वहाँ पर ड्रग्स डाल रहे हैं, बड़े आराम से डाल रहे हैं। मैं उनको भी अपील करना चाहता हूँ। और बच्चों के, चाहे कॉलेज, चाहे वो स्कूलों के हों, चाहे यूनिवर्सिटी के हों, इन यूथ के पेरेंट्स को भी अपील करना चाहता हूँ, टीचर्स को, प्रोफेसर को अपील करना चाहता हूँ कि बिल्कुल अलर्ट हो जाओ, ये बम से ज़्यादा खतरनाक है ये जो ड्रग्स। नेशनल कांफ्रेंस दे नेता गगन भगत होरें शुक्रवारें इक पत्रकार वार्ता दा आयोजन कीता। इस मौके पर बोलदे होई गगन भगत होरें राजौरी हमले दी निंदा कीती। उ'नें इस हमले गी सुरक्षा च चूक दस्सेआ। उ'नें इस मौके पर जुड़े दे केई मुद्दें पर सवाल चुक्केआ ते प्रशासन गी इ'नें सभनें दी जवाबदेही देने दी मंग कीती। मरने से नहीं डरता वो। वो इतनी बात कह रहा है कि कोई ना कोई श्योरिटी तो दो। अगर हम मर गए, शहीद हो गए, तो हमारे बच्चों का क्या होगा, परिवार का क्या होगा? ये चाहता है बस। लेकिन आप वो भी करना नहीं चाहते। रिजर्व कैटेगरी एम्प्लॉई हैं, वो भी बैठे हुए हैं, उनको सुनने वाला कोई नहीं। 4 महीने सड़कों में बैठे हुए हैं। तो चल क्या रहा है जम्मू कश्मीर में? भाजपा चाहती क्या है? 370 एब्रोगेशन के बाद जो यहाँ के हालात बने हुए हैं, नौजवानों से पूछो, किसानों से पूछो, जवानों से पूछो, कितने मुश्किलों से उनकी ज़िंदगी बीत रही है। कोई पूछने वाला नहीं, कोई सुनने वाला नहीं। अटल बिहारी वाजपेयी जी बहुत सीनियर नेता थे भाजपा के, प्रधानमंत्री थे, मैं नमन करता हूँ। और उनका कहना था, कश्मीरियत, इंसानियत, जमहूरियत। कश्मीरियत तभी समझ सकते हो। जम्मू कश्मीर ते लद्दाख हाई कोर्ट ने सरकार दी विलेज डिफेंस ग्रुप पालिसी उप्पर रोक लाई ओड़ी ऐ। सरकार थमां 4 हफ्तें च पक्ष रक्खने लेई आखेआ गेआ। इस दौरान याचिकाकर्ताएं गी पुरानी विलेज डिफेंस कमेटी योजना दे तैह्त गै मानदेय देने दे निर्देश दित्ते गे न। विलेज डिफेंस कमेटियें च कम्म करने आह्ले एसपीओ ने हाई कोर्ट च सरकार दी नमीं पालिसी विलेज डिफेंस ग्रुप गी चुनौती दित्ती ही। याचिकाकर्ताएं आखेआ, बीडीसी गी एसपीओ दे नेतृत्व च चलाया जंदा ऐ, जिसगी 18,000 रपेऽ प्रति माह मान देने दा प्रावधान ऐ। एसपीओ दी नियुक्ति पुलिस अधिनियम दे तैह्त कीती गेई ऐ। सरकार ने बीडीसी दी जगह विलेज डिफेंस ग्रुप योजना लागू करी एसपीओ दा मानदेय 18,000 रपेऽ कोला घटाइयै 45 रपेऽ करी ओड़ेआ ऐ। पीपल्स डेमोक्रेटिक पार्टी ने आखेआ जे अलगाववाद इक ऐसा विचार ऐ जिसी ना ते कैद कीता जाई सकदा ऐ ते ना गै एह्दे उप्पर पाबंदी लाई जाई सकदी ऐ। एह्दा समाधान गल्लबात ते सुलह माध्यम कन्नै गै कड्ढेआ जाई सकदा ऐ। केंद्र दा मजूदा द्रिश्टीकोण केवल कश्मीरियें गी अलग-थलग करने ते अलगाववादी भावना गी मजबूत करने लेई कम्म करा दा ऐ। एह् गल्लां पीडीपी ने अपने मासिक समाचार पत्र स्पीक अप च आखियां। जनवरी दा एह् संस्करण मंगलवारें जारी कीता गेआ हा। पार्टी ने आखेआ जे नवीनतम भूमि अनुदान नियम 2022 दे तैह्त पट्टे दी भूमि गी सरकार गी सौंपना होग। एह् इक केंद्र सरकार पासेआ हड़पने दा तरीका ऐ, जेह्ड़ा स्थानी व्यवसायें, होटलें ते अन्य प्रतिष्ठानें गी खुआड़ी सुट्टग। एह् दावा कीता गेआ ऐ जे केई हवाई अड्डे, रेलवे स्टेशन ते बाकी राश्ट्री संपत्तियें आंगर भूमि गी आखिरकार उं'दे कारपोरेट मित्तरें पासेआ लेई लैता जाग। डुग्गर मंच पासेआ आयोजित अविनो थिएटर स्थित राइट्स क्लब च अज्ज इक कार्यक्रम च डोगरी भाशा दा इक कविता संग्रह विमोचित कीता गेआ। कविता संग्रह दी डोगरी लेखिका सुषमा रानी होरें गी इस मौके उप्पर शुभकामनां दित्ती गेइयां। कविता संग्रह दा विमोचन भाजपा दे पूर्व सांसद शमशेर सिंह मन्हास हुंदी मजूदगी च कीता गेआ। वशिष्ठ मेहमानें च डोगरी दी प्रसिद्ध लेखिका ते साहित्य अकादमी पुरस्कार कन्नै सम्मानित डाक्टर नीलम सरीन खास तौरा पर मजूद हियां। दशकें थमां डोगरी भाशा दे प्रचार ते प्रसार च सक्रिय डोगरी मंच दे प्रमुख मोहन सिंह होरें बी इस अवसर उप्पर अपने विचार व्यक्त कीते। गणमान्य नागरिकें च भाजपा नेता मोहन सिंह चौहान ते गोविंद सरीन होर बी मजूद हे। एह् मेरी 10मीं कताब ऐ ते कविताएं दी कताब ऐ। एह्दे च टोटल जेह्ड़ियां न, बक्ख-बक्ख विशे पर लिखियां गेदियां 51 कवितां न। कुछ फ्री वर्स न ते कुछ छंदोबद्ध न। ते केह् मैसेज कताब च? मैसेज कताब च, मतलब, इक मैसेज पूरी, जि'यां अगर तुस कविता संग्रैह् दी गल्ल करो, कि उपन्यास ते है निं ऐ कि इक चाल्ली दा मैसेज होऐ। एह् कविता संग्रैह्, एह्दे च हर कविता दा अपना रंग ऐ, बक्ख-बक्ख चाल्ली दे न। मैसेज देने दी में कोई जबरदस्ती कोशश ते निं कीती दी ऐ, पर अपने आप जेह्ड़े विचार आंदे न, इक, मतलब, कवि दे मन च जेह्ड़ा विचार आंदा, ओह् उसी अपने तरीके कन्नै कलमबद्ध करदा ऐ। ते उस विचार च मैसेज ते कोई ना कोई होंदा गै। ते किस कविता च केह्ड़ा मैसेज ऐ, एह् जिसलै पढ़ङन जेह्ड़े पाठक साढ़े न, ते ओह् अपने आप पता लग्गी जाग। जम्मू शैह्रा दे सभनें शा बड्डे जच्चा-बच्चा अस्पताल श्री महाराजा गुलाब सिंह अस्पताल च इक मां जन्म दे बाद अपने जिगर दे टुकड़े, यानी कि अपने बच्चे गी अस्पताल च छोड़ियै चली गेई। 31 दिसंबर गी पेश आए दे इस मामले च 2 दिन अस्पताल प्रबंधन बच्चे गी निक्को वार्ड च शिफ्ट करी बच्चे दे अभिभावक दे आने दा इंतजार करदे रेह्, पर अभिभावक दे नेईं लौटने उप्पर 2 जनवरी गी एसएमजीएस अस्पताल दी पुलिस चौकी च अस्पताल ने मामले दी जानकारी दित्ती। इस दौरान एफआईआर दर्ज कर नवजात बच्चे दे माता-पिता दी तलाश शुरू कर दित्ती गेई। एसएमजीएस अस्पताल स्थित पुलिस चौकी प्रभारी सब इंस्पैक्टर फरमान हुंदे अनुसार अस्पताल प्रबंधन बक्खिया उ'नेंगी 2 जनवरी गी मामले दी जानकारी थ्होई। अस्पताल दे रिकार्ड च नवजात बच्चे दी मां दा नांऽ ताहिरा, निवासी डंसाल, जिला जम्मू दस्सेआ जा'रदा ऐ। पुलिस ने उत्थै जाइयै पाया जे एह् पता गलत ऐ। मामले च एफआईआर दर्ज करी अभिभावकें दी तलाश जारी कीती जा'रदी ऐ। जम्मू संभाग दे डिवीजनल कमिशनर रमेश कुमार राजौरी दे डांगरी ग्रां च पुज्जे, जित्थै आतंकियें बक्खिया मारे गेदे पीड़ित परिवारें गी राहत राशि दे चैक दित्ते गे। तुसें दस्सी ओड़चै जे आतंकी हमले च छे लोक मारे गे हे। जम्मू कश्मीर दे उपराज्यपाल मनोज सिन्हा होरें ऐलान कीता जे पीड़ित परिवार जिंदी मृत्यु होई गेदी ऐ, उंदे परिजनें गी 10 लक्ख रपेऽ दित्ते जाङन ते इक सरकारी नौकरी, ते जेह्ड़े लोक गंभीर रूपा कन्नै घायल होए दे न, उ'नेंगी 1 लक्ख रपेऽ दित्ते जाङन। ओह्दे चलदे जम्मू संभाग दे डिवीजनल कमिशनर रमेश कुमार चैक देन डांगरी ग्रां पुज्जे ते पीड़ित परिवारें कन्नै मलाटी कीती। सरकार का, सबका, इनके साथ में एक संवेदना है। ये एक बड़ा गलत हादसा है। हम उनको श्रद्धांजलि अर्पित करते हैं। जैसा कि कल आपको पता है कि एलजी साहब ने एज ए, उन्होंने बोला कि मौत का कोई मुआवजा नहीं है, पर एक्स ग्रेशिया रिलीफ जो उन्होंने किया था, तो उसको हम आज उनके परिवार के साथ बैठ करके देने आए थे। उसके अलावा उन्होंने जो एम्प्लॉयमेंट की बात की थी, उनकी भी इनसे बात की है, तो उनकी भी जल्दी ही एम्प्लॉयमेंट का भी किया जाएगा। आज जो एलजी साहब ने जो कंपनसेशन अनाउंस किया था 10-10 लाख रुपये, वो हमने इनको आकर के किया है। बाकी इनके जो कुछ इश्यूज़ थे, जो हमने बैठ के बात की है, जो इश्यूज़ है रिजॉल्व करेंगे। बाकी डीसी साहब और इनके साथ में कांटेक्ट में रहेंगे सर। ठीक है सर, thank U. नमें साल दे मौके उप्पर एलओसी दे जिला राजौरी दे डांगरी इलाके च होए दे नरसंहार दे खिलाफ लोकें दा गुस्सा हाली बी जारी ऐ। जानीपुर इलाके च लोकें कैंडल मार्च कड्ढियै नरसंहार दे शिकार होए दे लोकें दी आत्मा दी शांति लेई प्रार्थना कीती। उत्थै गै पाकिस्तान दे खिलाफ जमियै गुस्सा कड्ढेआ। आओ सुनने आं इस अवसर उप्पर प्रदर्शनकारियें चों इक महिला पूनम शर्मा, जेह्ड़ी कि मूलतः राजौरी थमां न, उंदा केह् आखना ऐ। ये जो हमारे भाई बंधु और छोटे से बच्चे जो इस दुनिया से गए, हम उनके लिए बहुत ही दुखी हैं, क्योंकि इन छोटे बच्चों ने किसी का कुछ भी नहीं बिगाड़ा था और ना ही इनने किसी का कुछ किया था। ये जो छोटा बच्चा हमारा गया है दुनिया से, इसका दूसरे दिन में ब्लास्ट हुआ और उसकी वजह से इसकी जान गई है। तो हम ये तो चलो चले गए हैं, और जो हमारा प्रिंस अभी ज़िंदगी और मौत के बीच जूझ रहा है, वो अभी वेंटिलेटर पे। जी-20 बैठकें शा पैह्ले केंद्र ने आतंकी संगठन लश्कर-ए-तैयबा दे सैह्योगी संगठन the resistance front उप्पर पाबंदी लाइयै पाकिस्तान गी जोरदार झटका दित्ता ऐ। पाकिस्तानी बक्खिया लगातार एह् दुष्प्रचारित कीता जा'रदा हा जे टीआरएफ भारत दा गै संगठन ऐ, जेह्ड़ी कश्मीर दी आजादी लेई लड़ाई लड़ा'रदा ऐ। इस फैसले च ना केवल पाकिस्तान गी आईना दस्सेआ गेआ, बल्कि दुनिया च बी एह् संदेश देने दी कोशश कीती गेई जे सीमा पार दे इशारे उप्पर एह् संगठन कश्मीर घाटी च आतंक फैला'रदा ऐ। पिछले 3 साल थमां केई आतंकी घटनाएं च टीआरएफ दा हत्थ साबत होने बाद केंद्र ने ओह्दे उप्पर प्रतिबंध लाइयै एह् दस्सी दित्ता जे सीमा पार दे इशारे उप्पर हून मती हिंसा बर्दाश्त नेईं ऐ। अनुच्छेद 370 हटाए जाने दे बाद 2019 च टीआरएफ अस्तित्व च आया हा। सरकारी आंकड़ें दे मताबक पिछले साल यानी 2022 च घाटी च 172 आतंकी मारे गे हे। एह्दे च सभनें शा मते लश्कर ते ओह्दे सैह्योगी संगठन टीआरएफ दे 108 शामिल लोक हे। एह् आतंकी ओह् हे जेह्ड़े मारे गे हे 2022 च। बाकी आतंकी जैश-ए-मोहम्मद, हिजबुल मुजाहिदीन, अल बद्र ते अंसार गजवातुल हिंद कन्नै जुड़े रेह्। हून बेला होआ दा इक लौह्की नेही ब्रेक दा, मिलने आं ब्रेक दे बाद। मजबूती की पहचान ACC Cement, Messrs Bishandas Jaswal and Sons, authorized stockist, ACC Cement, 45 Transport Nagar, Jammu. रंगीन खबरों की परत दर परत खोलता है तबसरा। तबसरा बयां करता है खबर के पीछे की कहानी। पीर पंचाल से सब कुछ दिखता है। ब्रेक दे बाद परतियै तुं'दा स्वागत ऐ हफ्ते दे लेखे जोखे। जम्मू कश्मीर दे मुख्यमंत्री रेह् स्वर्गीय मुफ्ती मोहम्मद सईद होरें गी शनिवारें उं'दी सतमीं पुण्यतिथि उप्पर याद कीता गेआ। पीपल्स डेमोक्रेटिक पार्टी दे गांधीनगर स्थित दफ्तर उप्पर पार्टी कार्यकर्ताएं उं'दे पासेआ कीते गेदे कम्में दा जिक्र करदे होई उ'नेंगी भावभीनी श्रद्धांजलि अर्पित कीती। लोगों को फैसिलिटीज़ मिले, लोगों को रोज़गार मिले और जो बच्चे आज ड्रग्स ले रहे हैं, नशों में जा रहे हैं, बच्चों की शादियां नहीं हो रही हैं, बेरोज़गार हैं बच्चे, वो हालात इतने ख़राब हो चुके हैं कि वो हम उस दुआ से, अल्लाह वाहिगुरू से, राम से, रहीम से ये दुआ करते हैं कि ऐसा फिर एक माहौल बने और उनके नक्शे कदम पे जो अच्छी श्रद्धांजलि वही है, मुफ्ती साहब को, जो उनके ख्यालात थे उस पे हम चलें, और जो भी है किसी से बातचीत करनी पड़े, कुछ करना पड़े, लेकिन ये हालात हमारे हमको ठीक करना पड़े। और ये आज की श्रद्धांजलि यही है। हम आज मुफ्ती साहब को, सारे पार्टी लीडर्स हमारे डिस्ट्रिक्ट जम्मू से यहाँ पहुँचे हुए हैं और श्रद्धांजलि दे रहे हैं। J&K Unemployed Physical Education and Sports Association ने शनिवारें अपनी मंगें गी लेइयै प्रैस क्लब जम्मू दे बाह्र प्रदर्शन कीता। एसोसिएशन ने उपराज्यपाल शासन गी उंदी मंगें उप्पर फौरन गौर करने दी फरियाद कीती। के वाइस प्रेसिडेंट सूफी यूसुफ जी, इनका लेटर पढ़ा है। ये रैना जी, रैना सर, ये do later, जितने उन्होंने भी do letters दिए हैं, ऑन कैमरा बोला हुआ है, ये do later हम क्या घर पे फ्रेम लगा के रख दिए हैं, इसलिए दिया हुआ है। आप लेटर दे के अब आप कह रहे हैं कि रैबरे खेल पॉलिसी ख़त्म कर देंगे। हमें रैबरे खेल पॉलिसी दो, सेकंड फेज दो, या जेकेएसएसबी के थ्रू दो, अगर हमें पोस्ट दो, हमें पोस्ट दो। आप 3000 की बात करें, हम 1500 की सैलरी पे भी काम करने के लिए तैयार। All Migrant Displaced Employees Association Kashmir पासेआ जम्मू च पत्रकार वार्ता दा आयोजन कीता गेआ। इस मौके पर बोलदे होई एसोसिएशन दे सदस्यें आखेआ जे जिस चाल्ली कन्नै ओह् लंबे चिरै थमां घाटी थमां ग्रैह् जिले च तबादले दी मंग करा'रदे न ते उ'नेंगी बार-बार नजरअंदाज कीता जा'रदा ऐ, जेह्ड़ा कि उं'दे कन्नै सरासर नाइंसाफी ऐ। उ'नें इस दौरान राजौरी हमले दा बी उदाहरण दित्ता ते आखेआ जे जिस चाल्ली कन्नै राजौरी च लोकें दे आधार कार्ड दिक्खियै उ'नेंगी नशाना बनाया गेआ, इ'यां उं'दे कन्नै बी होई सकदा ऐ, जेह्दे चलदे ओह् तबादले दी मंग करा'रदे न। उ'नें इस दौरान किश कर्मचारियें दे वेतन गी बंद करने लेई बी प्रशासन उप्पर निशाना साधेआ। ताकि हम अपने नेशन को बिल्ड करने में मदद करें, मगर वो पॉसिबल नहीं हुआ अभी तक। उसका एग्जांपल आपके सामने है, जो हम बोल रहे थे दोस्तों, अभी रजौरी का एक इंसिडेंट हो गया, वो वेरी अनफॉर्चुनेट इंसिडेंट, वो भी आधार कार्ड देख के टारगेट किलिंग के शिकार हो गए हैं। तो सरकार से यही गुहार लगा रहे हैं। हमारे पास बहुत सारे ऐसे रीजंस हैं, बहुत सारे ऐसे डॉक्यूमेंट्स हैं जो मेरे कोलीग्स आपको दिखाएंगे अभी। उसमें एक चीज़ मैं ऐड करना चाहता हूँ ये कि सरकार ने अब ये त्रासदी हमारे साथ की है कि सैलरीज बंद कर दी। मेरे पास एक फाइल है, ऐसी बहुत सारी फाइलें हैं, एक रिपोर्ट मैं आपको अभी सबमिट करूँगा। एक फाइल है हमारे पास जो पीएम पैकेज का एम्प्लॉय है, उसकी सैलरी बंद की गई है। ये उसकी कंप्लीट फाइल है, जो लिवर सिरोसिस का पेशेंट है, at the verge of death है ये। इसने अप्लाई किया था ट्रांसफ़र के लिए, इसको ट्रांसफ़र नहीं हुई, उल्टा इसकी सैलरीज बंद कर दी गई। 30,000 रुपये महीने के खर्चा लगता है उसका। अब उसने अपना मिसेस का सोना, माँ का सोना, अपना जो कुछ भी था सारा बेच के आज ये एप्लीकेशन उसकी बीवी लिख के दे रही है, ब्लैंक साइन करके, इसको आप जारी करो, आप मौत मांगो मेरे लिए, क्योंकि हम अब किसी लायक नहीं रहे। अब एक सहारा हमारे पास है, वो है। उपराज्यपाल मनोज सिन्हा होरें कन्वेंशन सेंटर च समग्र कृषि विकास योजना दे तैह्त 29 परियोजना दे प्रभावी कार्यान्वयन लेई यूटी स्तर उप्पर प्रशिक्षण ते उन्मुखीकरण कार्यक्रम दा उद्घाटन कीता। तुसेंगी दस्सी ओड़चै जे अगले 4 म्हीने लेई संभागीय ते जिला स्तर उप्पर कुल 638 प्रशिक्षण कार्यक्रमें दी योजना बनाई गेई ऐ। इस मौके पर बोलदे होई उपराज्यपाल होरें आखेआ जे 4 म्हीने तोड़ी चलने आह्ले क्षमता निर्माण अभियान गुणवत्तापूर्ण मानव संसाधनें दी उपलब्धता सुनिश्चित करग ते समग्र कृषि विकास योजना दे कार्यान्वयन लेई जरूरी जमीनी समर्थन प्रदान करग। हफ्ते दे लेखे जोखे दे अज्ज दे इस अंक च बस इन्ना गै। मी ते मेरी पूरी टीम गी देओ इजाजत ते तुस दिखदे र'वो पीपी न्यूज़ लाइन। नमस्कार। मजबूती की पहचान ACC Cement, Messrs Bishandas Jaswal and Sons, authorized stockist, ACC Cement, 45 Transport Nagar, Jammu.